हेलो, प्रणाम चाचा जी। कैसन बानी? हाँ, हम तो ठीक बानी। अच्छा ठीक बा, लड़की के माई के नंबर भेज देब, हम बतिया लेम। अच्छा ठीक बा चाचा जी, ठीक है, प्रणाम। ये माई, मोहन चाचा ना हमरा खातिर लड़की देखले बना। हाँ बबुआ, तोर बियाह हो जते हमरा मुड़ी में के ढीली निकलिया सन। अरे माई, तू ढीले ना, तू सेवा पानी कुल करी सब। हम कहनी कि उनका नंबर भेज दिया हमारा पास है। नंबर आ गए तो हम बतिया लेते हैं उनका बाबूजी से। ठीक बा। ठीक। प्रणाम चाचा जी। अरे खुश रही बबुआ, के बोलतानी? हाँ भोला बोलतानी चाचा जी। मोहन चाचा नंबर देलना शादी के बात करे के। अच्छा बोली, का कहतनी? कहतनी ना चाचा जी कि हमार माई न तनी दिमाग से कमजोर बिया, तो हम चाहते न कि हमारा ऐसा लड़की चाहिए कि हमार माई बाबू के सेवा कर सके, बाकी हमरा दहेज वहेज कुछ ना चाहिए। अजी बबुआ, ओकर टेंशन मत ली। हमार 2 गो लड़की बाड़ी सन और दोनों बड़ा संस्कारी बाड़ी सन। हम तो चाहतनी कि रउआ दोनों लड़कियन से हमारा शादी कर ली। हम बहुत गरीब बानी। अच्छा ठीक बा चाचा जी, हमके उससे कोनो दिक्कत नहीं है। हमारा खातिर तो और ही बढ़िया रही ना, एगो माई के सेवा करी तो एगो घर संभारी। अच्छा ठीक बा चाचा जी। हाँ ये तो ठीक बा। हमने दोनों बहन के शादी एक घर में हुई। आ पता बा बियाह होई नु ते तसली धोइए तो हम कढ़ाई ते रोटी बेलिए तो हम लोइया काटे मिलजुल के काम करी ना। आ दोनों आदमी अपना सास ससुर के बहुत ज्यादा मानल जाए। हाँ, मानही के परी। काहे कि बाबूजी हमनी के बचपन से लेके अकेला ही पाल पोस के बड़ किले बारन माई के मुंगला के बाद। तो बाबूजी के तो इज्जत रखे के पड़ी ना, ताकि हमनी के मिलजुल के रहल जी। बाबूजी के एको गो शिकायत के मौका ना देवल जी। ना देवल जी। हाँ चले की काट जल्दी जल्दी। खाना बनावे के बा। जानता रहे पूजवा का कहत लखिया? कहत लखी कि तनी पढ़े नहीं खुशावत, तो हम कहने कि बाबूजी के तबीयत खराब बा, यही से नहीं खिसावत। ठीक कहले ह। अब उठा दे। रुक जा, आ उठा तो खियाल जा। ले दी, उठाओ, हम बर्तन वर्तन धो देता नी। ठीक बा जो। ले हाई खा ले नीमन से, बुझा ले। आ खा एमे खइबे, ले एही में खो। छीछी लगा देनी रे। हई देख तो चप्पल में लाग गइल। यही जा हागे कर लखतारा। देख तो गोबर लाग गइल। खो हमरा के मत देखिसियो मत। जाता नहीं बर्तन धोती पानियो देवे के पड़ी ओकरा के। माई दोनों पतो कैसन बारिश? बाग दोनों के तो दोनों करिया बारिश। अच्छा ठीक बा, यही जा खड़ा करके रखबे कि अंदरों लेके चलबे? हाँ बाबू काहे ना। दांत का चियर ले बाड़ू लोगन, घर में चल के हंसी है लोगन। चलो लो लात मारा लो। हमारा के ना लोटावा के लात मारे के बाद।
हो मंगिया जारो के बेटो तहर माई इतनो नहीं सिखले कि चाय केंग बनेला। हां चाय में तो चीनी हो गल बाकी ओठ में ओठ सट जाता इतना न जाता। अरे माई कहाँ चीनी बेसी बा ठीक तो बनल बा। ए तू खिसिया मत, तू तो जानते ही ना बाड़ू माई का तनी दिमाग। हाँ तो कह दी कि पागल है तो पागल नहीं रहस। ही हंस देख बा, हाथ चला देख बा, कुछ बोल देख बा। हमरा तो कब कब लागता कि पागल ना ही है। ए जा लोग झूठ मूठ के बात के बतंगड़ बनेले वाले लोग हमारा कामों पे जाए के बाटे। ए बाबूआ ई नीमन पतो हो नहीं खिस देखो तोरा केंग जबान लड़ाव तरी सो। अब तू चुप हो जो आ लड़ाई झगड़ा मत करी हो ठीक बा। हमारा काम पे जाए के बा हम जाता नहीं। जाता नहीं हम दुआरा झाड़ू लगावे। देखा तारा कैसे मुंह उठातिया। अरे दीदियो कबो हमरा लागला नु पागल नहीं है, सौतिनिया पागल के नाटक करेले बुझले। इंगन कहियो गर्दन रेत के मुंह आ रह दे चल काम कइल जा। सुने खवा कहाँ बाड़ू सरे रे हमरा के भूख लागल बा रे खवा रे भूख नु लागल बा रे आवाज ना रे हमरा भूख लागल बा दस ना रे आ काहे नटी फार के चिल्लाता रू पगला गल बारू का सुबेरे सुबेरे। तनी के निमन पता हो नहीं खुशा तनी हमरे के खाना नहीं खुशा हमरा भूख लागल बा तनी के रंग करिया तनी के मन करिया। हाँ तो हमनी के रंग करिया बानू तो हमनी खाना निकाल के ना देम स जाके खुदे खा ल निकाल के। जाए दे पागल सागल बारी सासे नु होई चल दे देल जाओ ते खाना दे दे हम पानी दे देतानी। ली हमरा के लागत है तोहनी के माई कुछ सिखौले नहीं थे साग में इतना ना नमक बा जहरो फेल कइले। हाँ दे रौरा ढेर बोलतानी बार बार हमरा माई बाप काहे देतानी। अब जाम नु तो ठीक ना होई बता देतानी। अभी तो तोहनी के माईए बाबू को बोलले बानी अभी तो तोरा खानदान के बोले जैसन माई बाप वैसने नु बेटा बेटी। रे बुढ़िया मंगिया जारी रारी तोरा के ओबरा से बर्दाश्त करता नहीं तो कुछ बोला जाता रे। मंगिया जारो रारो ढेर बोलता रू। तनी हमें के गाड़ी दे तरुसो तोर माई दोगला तोर बाप दोगला तोर पूरा खानदान दोगला। अरे तोरी के पागल बन सके क्या? मैंने माई के मार तरसो आज तो नाती के बेटा तोहरो के मानब स तोहरो ते तो कहत रहले रे दोगला कि तोर माई पागल
सा आज जिंदगी भर रोरुए रह जेबा दोगला के बेटा। हाँ हाँ तू लोग मत जा लोग, हम माई के समझा दे, क्रिया खा के कहता नहीं। हाँ तो ठीक बा, लास्ट के बारी मौका देता नहीं, एकरा बाद से अगर हो गई तो बुढ़िया के मुआ देम सो और ड्राम में पैक कर देम सो। हाँ नाती के बेटा आ उहे डरामो लेके दुनु बहिनिया नदी में राती के दहवा देम सो कोनो किनारा चल जई हन चल घर में। समझाओ अपना भाई के, समझाओ दोगला के बेटा चल। जाए दे माई, सब ठीक हो जाए। जाए दे बबू ने बड़ा मोर लिया साहब रखे। चल घर में चल, बड़ा मोरले पर से हट तू चल चल हम बात उठ।